मरी आमची माये सर्गींची शेकाये मोगाळ आमची राणी पावतू आमकां माये सुम्याची तासी तूं जाली सेवेची देख आमकां दिली जेजूची वाट दाखयली कुर्सा मुळी रावली भगेवन कुर्साचे कुरवेन निवारा आमकां आमच्या देवा आमच्या दुस्मानांतले बापाचे आनी पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नावी आमेन. सोम्याच्या बडव्यान मरयेक बरी खबर हाडली आणि ती पवित्र आत्म्यावर गर्भेत जाली. नमान बरये कुरपेन भरलेले सोमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैम आनी सदैमी फळ तुज्या कुशीचे जेजो भगवंती मरिये देवाचे माये अमावप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आपले सुम्याची साकन तुझ्या शब्दाप्रमाणे म्हज्या थंय जावं. नमान बरये कुरपेन भरलेले सोमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैम आनी सदैमी फळ तुज्या कुशीचे जेजो भगवंती मरिये देवाचे माये अमावप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आनी देवाचो पूत मनीस जालो आणि आमचे मध्ये जियेलो. नमान बरये कुरपेन भरलेले सोमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैम आनी सदैमी फळ तुज्या कुशीचे जेजो भगवंती मरिये देवाचे माये अमावप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. भगवंती देवाचे माये आम पसोत विनाती कर क्रिस्ताच्या बसण्याक आमी पोहोचोवचे खातीर माग्या हे सोम्या बडव्यान बरी खबर दिल्या वरवीं तुझ्या पुतान क्रिस्तान मनशापण घेतले आमी जाणा जाल्या ताच्या कष्ट आनी कुर्सा वरवीं जिवनपणाच्या आनंदाक आमी पावोशे तुजी कृपा आमचे अंतस्करणांनी वोत म्हण आमी मागतां. त्यास क्रिस्त आमच्या सोम्या वरिफात आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशी आदी तशी सदा आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशी आदी तशी सदा आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशी आदी तशी सदा आणि सदा सर्वदा आमेन. देवा खेल्या बडव्या म्हज्या राखण्या सर्गींच्या दायेन म्हाका दिलाय तुजे ताबेन म्हजी मोत उजवाडाय म्हाका राख सांबाळ आनी चलय आमेन. ससनाचो विशव दी तांकां ये सोम्या आनी निरंतर प्रकाश तांचेर फंकोदी समाधानान ते विशव घेवन दीत आमेन. सतमंतां देवाक सर पददारा बापाक सर्ग आनी पृथ्वीच्या रचणाराक आनी जेजू क्रिस्ताक ताचे एकल्याच पुताक आमच्या सोम्याक तो पवित्र आत्म्या वरवीं गर्भे संभवलो ओंकार मरियेंतान जल्मलो पोंस पिलाताका ताणें कश्ट सोंसले ताका कुर्सा जडलो तो मेलो आनी ताका निकेपिलो तो मेल्ल्या मदें देवलो तिसऱ्या दिसा मेल्ल्यांतलो जिवंत जालो सर्गा सोडलो सर पददारा देव बापाच्या उजव्याक बसला थंयतान जिव्यांची आनी मेल्ल्यांची मनसुबी करून घेतलो. सतमंतां पवित्र आत्म्याक कॅथोलीक पयत सभेक भक्तांचो एकतार पातकांचे भोगसाणे कुडीचें जिवनपण ससनाचें जिवीत आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं तुजे रास आमकां येवं तुजी कुशी सर्गार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षितांव तशेंच आमची पातकां भोगोस आनी आमकां ताळणेन पडून दिवं नाका पूण वायटांतले आमकां निवार. नमान बरये कुरपेन भरलेले सोमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैम आनी सदैमी फळ तुज्या कुशीचे जेजो भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरये कुरपेन भरलेले सोमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैम आनी सदैमी फळ तुज्या कुशीचे जेजो भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरये कुरपेन भरलेले सोमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैम आनी सदैमी फळ तुज्या कुशीचे जेजो भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक जशी आदी तशी सदा आनी सदा सर्वदा आमेन. आयच्या दिसा नियाळ्या आमी दुखेचे मेस्तेर. पयलो मेस्तेर सोमी जेजू मळ्यान मागतना रगत गमेता. ह्या कणा वेळार आमच्या राजकीय मुखेल्यांनी तांच्या हातीं आसचो अधिकार सर्व लोकांच्या बऱ्यापणा खातीर वापरूंक तांचे मोतीक
उजवाड फंकोंदी म्हूण मागया. आमच्या पालकांच्या आजी नाव जावं तुझ्या राजन कयो तुझे कसे सरकार जाता तसे संसार आमचो दिसपट्टो त्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुलेरांव शिक्षितांव तशें आमची पातकां भोगोस आनी आमकां धाडलें पडोवन दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. मानवरे बदले तुमचे संगता प्रेम तयार तू सदैव आणि सदैव पाळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती देवाचे मये आम्हा पापियां खातीर निकार आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. बदले तुमचे संगता प्रेम तयार तू सदैव आणि सदैव पाळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती देवाचे मये आम्हा पापियां खातीर निकार आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. मानवरे बदले तुमचे संगता प्रेम तयार तू सदैव आणि सदैव पाळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती देवाचे मये आम्हा पापियां खातीर निकार आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. मानवे समरले तुमचे संगता प्रेम तयार तू सदैव आणि सदैव पाळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती देवाचे मये आम्हा पापियां खातीर निकार आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. बदले तुमचे संगता प्रेम तयार तू सदैव आणि सदैव पाळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती देवाचे मये आम्हा पापियां खातीर निकार आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. बदले तुमचे संगता प्रेम तयार तू सदैव आणि सदैव पाळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती देवाचे मये आम्हा पापियां खातीर निकार आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. बदले तुमचे संगता प्रेम तयार तू सदैव आणि सदैव पाळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती देवाचे मये आम्हा पापियां खातीर निकार आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. बदले तुमचे संगता प्रेम तयार तू सदैव आणि सदैव पाळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती देवाचे मये आम्हा पापियां खातीर निकार आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. बदले तुमचे संगता प्रेम तयार तू सदैव आणि सदैव पाळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती देवाचे मये आम्हा पापियां खातीर निकार आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. बदले तुमचे संगता प्रेम तयार तू सदैव आणि सदैव पाळ तुझ्या कुशीचे जेजू भगवंती देवाचे मये आम्हा पापियां खातीर निकार आता आनी आमच्या मरणाच्या वेळी आमेन. बाप्पा आणि पुत्रा आणि पवित्र सदा आणि सदा सर्वदा आमेन. हे म्हज्या जेजू आमची पत्ता आमकां बक्षे कोणाच्या उद्यांतले आमकां निवास सगळ्या जगतीचे आनी गरज सगळ्या सरकारवर पळय. ए म्हज्या जेजू आमची पत्कां आमकां बक्षी कोणाच्या उज्यांतले आमकां निवार. समेस्तत्म्याक सडकन तुजी काकुलतीची अदीक गरज आसल्यान सरगार वन पावय. तिसरो मिस्तेर सुम्या जेजूच्या मस्तकार कांट्याचो मुकुट संसितात. ह्या वेळार विविध पिडेशिडेन वळवळच्या सर्व लोकां खातीर मागया. आमच्या बापा सगळींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां तुजी कुशी सर्गात जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपट्टो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुलेलां बक्षिता तशी आमची पातकां भोगोस आनी आमकां धाडलें पडोवन दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. मान मरे कृपेन बदले सम तुझे सांगाता आश्रय भितर तुमचें आनी सदैव फळ तुजे कुशीन जेजू. आमच्या मनाच्या वेळार आमेन. मान मरे कृपेन बदले सम तुझे सांगाता आश्रय भितर तुमचें सदैव फळ तुजे कुशीन जेजू. भगेन मरे देवाचे मये आम्हा पापियां खातीर निकार आता आनी आमच्या मनाच्या वेळार मान आमेन. मरे कृपेन बदले सम तुझे सांगाता आश्रय भितर तुमचें सदैव फळ तुजे कुशीन जेजू. भगेन मरे देवाचे मये आम्हा पापियां खातीर निकार आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. मान मरे कृपेन बदले सम तुझे सांगाता आश्रय भितर तुमचें सदैव फळ तुजे कुशीन जेजू. भगेन मरे देवाचे मये आम्हा पापियां खातीर निकार आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. कृपेन बदले सम तुझे सांगाता आश्रय भितर तुमचें आनी सदैव फळ तुजे कुशीन जेजू. भगेन मरे देवाचे मये आम्हा पापियां खातीर निकार आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. मान मरे कृपेन बदले सम तुझे सांगाता आश्रय भितर तुमचें सदैव फळ तुजे कुशीन जेजू. भगेन मरे देवाचे मये आम्हा पापियां खातीर निकार आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. मान मरे कृपेन बदले सम तुझे सांगाता आश्रय भितर तुमचें आनी सदैव फळ तुजे कुशीन जेजू. भगेन मरे देवाचे मये आम्हा पापियां खातीर निकार आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. मान मरे कृपेन बदले सम तुझे सांगाता आश्रय भितर तुमचें आनी सदैव फळ तुजे कुशीन जेजू. भगेन मरे देवाचे मये आम्हा पापियां खातीर निकार आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. मान मरे कृपेन बदले सम तुझे सांगाता आश्रय भितर तुमचें आनी सदैव फळ तुजे कुशीन जेजू. भगेन मरे देवाचे मये आम्हा पापियां खातीर निकार आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. मान मरे कृपेन बदले सम तुझे सांगाता आश्रय भितर तुमचें आनी सदैव फळ तुजे कुशीन जेजू. भगेन मरे देवाचे मये आम्हा पापियां खातीर निकार आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन.
बापाने पुताने पवित्र जसा रे तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. ए म्हज्या जेजू आमची पदकां आमकां बक्षी हेमकोडाच्या उज्यांतले आमकां निवार समेस्त तत्म्याक सडकन तुजी काकुळतीची अदी गज आसल्यान सर्गारवन पावय. चवथो मिस्तेर समी जेजू कलवार पर्वत पर्यान कुरेस भवन वेता. ह्या वेळार आमच्या कुटुंबांनी भावार्थ आनी मोग सोडोवन दी म्हूण मागया. तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज्य कायम, तुझे कुशी सरकार सदा तशी संसारात जावं. आमचो दिसपट्टो ग्रास संगारी आणि आमचे सुकलेल्या उशिता तशी आमची पदकां भोगोस आणि आमकां ताणे प्रदेनान वापरून वाईटांतल्या आमकां आमेन. नमान मरिये तू पेटले तुझे संगता स्त्रेविते तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाची माय आमच्या पाठी विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या आमेन. नमान मरिये तू पेटले तुझे संगता स्त्रेविते तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाची माय आमच्या पाठी विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या आमेन. नमान मरिये तू पेटले तुझे संगता स्त्रेविते तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाची माय आमच्या पाठी विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या आमेन. नमान मरिये तू पेटले तुझे संगता स्त्रेविते तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाची माय आमच्या पाठी विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या आमेन. नमान मरिये तू पेटले तुझे संगता स्त्रेविते तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाची माय आमच्या पाठी विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या आमेन. नमान मरिये तू पेटले तुझे संगता स्त्रेविते तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाची माय आमच्या पाठी विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या आमेन. नमान मरिये तू पेटले तुझे संगता स्त्रेविते तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाची माय आमच्या पाठी विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या आमेन. नमान मरिये तू पेटले तुझे संगता स्त्रेविते तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाची माय आमच्या पाठी विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या आमेन. नमान मरिये तू पेटले तुझे संगता स्त्रेविते तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाची माय आमच्या पाठी विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या आमेन. नमान मरिये तू पेटले तुझे संगता स्त्रेविते तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाची माय आमच्या पाठी विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या आमेन. महिमा बाप्पा आणि पिता आणि पवित्र आत्म्या. जशी आधी तशी आता आणि सदा सर्वदा आमेन. ए म्हज्या जेजू आमची पदकां आमकां बक्षी हेमकोडाच्या उज्यांतले आमकां निवार. समेस्त तत्म्याक सडकन तुजी काकुळतीची अदी गज आसल्यान सर्गारवन पावय. पांचवो मिस्तेर समी जेजू क्रुसार उमकळोन आपले माये मुखार प्राण करता. ह्या वेळार वायट सवयांक बली जाल्ल्या सर्व युवा जाणां खातीर मागया. आमच्या पासदींच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझ्या राज्य कायम जावं, सगळ्या संसारात जावं. आमचो दिसपट्टो ग्रास आज आमकां दी आणि आमी आमचेर सुकलेली आंग बक्षिता तशी आमची पदकां भोगोस आणि आमकां दाळणेन पडून दिवं नाका पूण वायटांतले आमकां निवार. नवा बरे कृपा मुले समुद्र संतास कायमता तू सदैव आणि सदैव पॉजिटिव्ह चेंजेस जावं. भगवंती मरिये देवाच्या माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडी आमेन. कृपा मुले समुद्र संतास कायमता तू सदैव आणि सदैव पॉजिटिव्ह चेंजेस जावं. भगवंती मरिये देवाच्या माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडी आमेन. कृपा मुले समुद्र संतास कायमता तू सदैव आणि सदैव पॉजिटिव्ह चेंजेस जावं. भगवंती मरिये देवाच्या माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडी आमेन. कृपा मुले समुद्र संतास कायमता तू सदैव आणि सदैव पॉजिटिव्ह चेंजेस जावं. भगवंती मरिये देवाच्या माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडी आमेन. कृपा मुले समुद्र संतास कायमता तू सदैव आणि सदैव पॉजिटिव्ह चेंजेस जावं. भगवंती मरिये देवाच्या माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडी आमेन. कृपा मुले समुद्र संतास कायमता तू सदैव आणि सदैव पॉजिटिव्ह चेंजेस जावं. भगवंती मरिये देवाच्या माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडी आमेन. कृपा मुले समुद्र संतास कायमता तू सदैव आणि सदैव पॉजिटिव्ह चेंजेस जावं. भगवंती मरिये देवाच्या माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या घडी आमेन. कृपा मुले समुद्र संतास कायमता तू सदैव आणि सदैव
important changes. भगवती मरिये देवाच्या मैया मा बापिया खातीर विनंती करता आणि आमच्या मरणाच्या कडी आमेन. भगवती मरिये देवाच्या मैया मा बापिया खातीर विनंती करता आणि आमच्या मरणाच्या कडी आमेन. भगवती मरिये देवाच्या मैया मा बापिया खातीर विनंती करता आणि आमच्या मरणाच्या कडी आमेन. तसो आदी तसो आता आणि सदा सर्वदा आमेन. ए म्हज्या जेजू आमची पदकां आमकां बक्षी कोणाच्या उज्यांतले आमकां निवार सुमेस तत्म्याक सडकन तुजी काकुळतीची अधिक गज असल्यान सरगार वन पावय. पांचवो मिस्तेर सोमी जेजू क्रुसार उमकळोन आपले माये मुखार प्राण करता. ह्या वेळार वायट सवयांक बली जाल्ल्या सर्व युवा जाणां खातीर मागया. बाबा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुजी खुशी सदां जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपट्टो ग्रास आमकां आनी आमचे सुर्या आमची ताम शेतके आमकां भगवत आनी आमकां नमान मरिये कृपे वंदे तुझे संगता सिया विता तुम सदे वंदे फॉर तुझ्या खुशीचे जेजू. नमान मरिये कृपे वंदे तुझे संगता सिया विता तुम सदे वंदे फॉर तुझ्या खुशीचे जेजू. नमान मरिये कृपे वंदे तुझे संगता सिया विता तुम सदे वंदे फॉर तुझ्या खुशीचे जेजू. नमान मरिये कृपे वंदे तुझे संगता सिया विता तुम सदे वंदे फॉर तुझ्या खुशीचे जेजू. नमान मरिये कृपे वंदे तुझे संगता सिया विता तुम सदे वंदे फॉर तुझ्या खुशीचे जेजू. नमान मरिये कृपे वंदे तुझे संगता सिया विता तुम सदे वंदे फॉर तुझ्या खुशीचे जेजू. नमान मरिये कृपे वंदे तुझे संगता सिया विता तुम सदे वंदे फॉर तुझ्या खुशीचे जेजू. नमान मरिये कृपे वंदे तुझे संगता सिया विता तुम सदे वंदे फॉर तुझ्या खुशीचे जेजू. नमान मरिये कृपे वंदे तुझे संगता सिया विता तुम सदे वंदे फॉर तुझ्या खुशीचे जेजू. नमान मरिये कृपे वंदे तुझे संगता सिया विता तुम सदे वंदे फॉर तुझ्या खुशीचे जेजू. ए मोच्या जेजू आमची पातकां आमकां बक्षी कोणाच्या उज्यांतले आमकां निवार सोमेस तत्म्याक सडकन तुजी काकुळतीची अधिगज असल्यांक सरगार वन पाय. नमान रणिये काकुळतीचे माये नमान आमच्या जिवा अमृतानी बरोवशा तुका आमी उलो मारताव. आमी परदेशेची बाळकां या दुखाच्या कोणांत आसतना आस्कार उस्कार सोड आमी तुका आरुदान करताव. तर तू आमचे शेकाये ते तुझे काकुळतीचे दोळे आमचे वयर परती आणि या परदेश उपरांत तुझे कुशीचे सदेमी फळ जेजू आमकां दाखय. ए दयाळी ए मोगाळी ए दुलोभी ओंकारी मरिये. भगवंती देवाचे माये आम पासत विनाती कर. क्रिस्ताच्या बसवण्याक आमी फौजोंचे खातीर सोम्या काकुळतमची कर. सोम्या काकुळतमची कर. क्रिस्ता काकुळतमची कर. क्रिस्ता काकुळतमची कर. सोम्या काकुळतमची कर. सोम्या काकुळतमची कर. क्रिस्ता आयकमका. क्रिस्ता आयकमका. क्रिस्ता दयेन आयकमका. क्रिस्ता दयेन आयकमका. सर्गींच्या देव बापा काकुळतमची कर. देवा पुता संसाराच्या तारुका काकुळतमची कर. देवा पवित्र आत्म्या काकुळतमची कर. संतिसिमा त्रिंदादी एकाच देवा काकुळतमची कर. भगवंती मरिये आमा बसत विनंती कर. भगवंती देवाचे माये आमा बसत विनंती कर. भगवंती औंकारीचे औंकारी आमा बसत विनंती कर. क्रिस्ताचे माये आमा बसत विनंती कर.
पवित्र सभेचे माये आम्हा बसोत विनंती कर. देव कृपेचे माये आम्हा बसोत विनंती कर. भोव नितळी माये आम्हा बसोत विनंती कर. भोव निष्कळवंती माये आम्हा बसोत विनंती कर. कत नसलेले माये आम्हा बसोत विनंती कर. अपुट माये आम्हा बसोत विनंती कर. मग पात्र माये आम्हा बसोत विनंती कर. विचित्र माये आम्हा बसोत विनंती कर. सुबोधिनी माये आम्हा बसोत विनंती कर. रसनराचे माये आम्हा बसोत विनंती कर. सोडवंदराचे माये आम्हा बसोत विनंती कर. भौशिणे अंकारी आम्हा बसोत विनंती कर. मनपात्र अंकारी आम्हा बसोत विनंती कर. परगटुंग फौजल्ले अंकारी आम्हा बसोत विनंती कर. पदवेदार अंकारी आम्हा बसोत विनंती कर. दयाळी अंकारी आम्हा बसोत विनंती कर. विश्वासी अंकारी आम्हा बसोत विनंती कर. नीतीच्या आश्रया आम्हा बसोत विनंती कर. जणवयाच्या सिंहासना आम्हा बसोत विनंती कर. आमच्या संतोषाच्या कारणा आम्हा बसोत विनंती कर. आत्मिक पलंगणा आम्हा बसोत विनंती कर. मान फौजल्ल्या पलंगणा आम्हा बसोत विनंती कर. भक्तीच्या अपरिमित पलंगणा आम्हा बसोत विनंती कर. गुप्त गुलोबा आम्हा बसोत विनंती कर. दाविदाच्या बुर्जा आम्हा बसोत विनंती कर. दड्याच्या बुर्जा आम्हा बसोत विनंती कर. सुवर्णाच्या मंदिरा आम्हा बसोत विनंती कर. सोल्याच्या अर्का आम्हा बसोत विनंती कर. सर्गींच्या दरवाट्या आम्हा बसोत विनंती कर. फंत्या फराच्या नेकेत्रा आम्हा बसोत विनंती कर. पिडेस्तांचे बलायके आम्हा बसोत विनंती कर. पत्क्यांच्या आधारा आम्हा बसोत विनंती कर. दुखेस्तांचे बुजावणे आम्हा बसोत विनंती कर. दळणतर कार्यांचे शेकाये आम्हा बसोत विनंती कर. ख्रिस्तवांच्या आधारा आम्हा बसोत विनंती कर. बोडव्यांचे राणीये आम्हा बसोत विनंती कर. पत्रियार्कांचे राणीये आम्हा बसोत विनंती कर. प्रवादींचे राणीये आम्हा बसोत विनंती कर. अपुस्तलांचे राणीये आम्हा बसोत विनंती कर. मार्तिरांचे राणीये आम्हा बसोत विनंती कर. कॉन्फेसरांचे राणीये आम्हा बसोत विनंती कर. अंकारीचे राणीये आम्हा बसोत विनंती कर. समेस्त भक्तांचे राणीये आम्हा बसोत विनंती कर. सैंबाच्या कथावीण गर्भी संभवले राणीये आम्हा बसोत विनंती कर. सर्गी घेतलेले राणीये आम्हा बसोत विनंती कर. बहु पवित्र रोझारीचे राणीये आम्हा बसोत विनंती कर. कुटुंबाचे राणीये आम्हा बसोत विनंती कर. समाधानाचे राणीये आम्हा बसोत विनंती कर. देवाचे शेळये संसाराचे पाप काढतले बोगस आमका येसोम्या. देवाचे शेळये संसाराचे पाप काढतले दयनायक आमका येसोम्या. देवाचे शेळये संसाराचे पाप काढतले काकूट आमची कर. तुझे ससे काल ए देवाचे भगवंती माये आम्ही येताव आमच्या गरजांत आमच्या मागण्यासो बेपर्वा करी नाका पूण समेस्त विघ्नांतले आमकां सदांच निवार आनंद भरीत आणि सदैवी अंकारी भगवंती देवाचे माये आम पसोत विनंती कर क्रिस्ताच्या बसण्याक आमी फौजांचे खातीर प्रार्थुया ए देवा तुझे एकल्याच पुतान आपले जिणे मरणा आणि जिवंतपणा वरवीं ससनाच्या बच्चेचे इनाम आमकां जोड दवरला भगवंत ओंकार मरियेचे भोव पवित्र रोझारीचे मिस्तेर आमी नियाळतना तांतून आटापिल्ल्यासो आमी पाटलाव करिसो आनी तांतून बसयले आमी जोडीशें कर म्हूण आमी तुजे लागीं परताव त्याच क्रिस्त आमच्या समे वरवीं आमेन मरियेक समर्पण म्हजे राणये आनी माये हांव म्हाका सगळ्यो तुका दिता आनी म्हजे भक्ती पळोवन तुजे तें दाखोवच्याक आयचे राती हांव तुका समर्पिता म्हजे दोळे म्हजे कान म्हजे तोंड म्हजें काळीज आनी म्हाका सगळ्योच कांयच दवरिनासतना देखून हे मोगाळी माये हांव तुजो जाल्ले वरवीं राख आनी सांबाळ म्हाका तुजीच आस्त आनी वस्त म्हणल्या बरी भडव्या संगी करया नमान माहिती आमच्या तारुकाची लागीं सरया तिच्या मोगान वाटती आमकां बचावेची केदे वर्ते भाग मुरयेचे प्रसू जावचे आपल्या देवा आवय तरी आंकवा रावचे सर्वे सांच्याक देख जावन सोपच्या